भाई बहिन के भूलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज गुरु गोविंद सिंह के जयंती है, उनकरा सत सत नमन। दिल्ली के परिवर्तन रैली में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आप सरकार से मुक्ति के बाद कहलन, उ कहलन भाजपा के जितावा। विश्व मगही परिषद नई दिल्ली अपन 221वां वेबिनार में कवि सम्मेलन के आयोजन कैलक। राज्य में खोलल जायत 37 गो गुड़ प्लांट। महाकुंभ में पहिल बेर विराजतन बाबा विश्वनाथ। 5वां और 8वां क्लास के परीक्षा बोर्ड के तर्ज पर लेल जाए। करजान पटना में द्विमासिक मगही पत्रिका के नवांक के कैल गेल विमोचन। ई अवसर पर मगही के ढेरे साहित्यकार जुटलन। चाकंद में आयोजित कैल गेल साहित्य अकादमी ग्राम लोक कार्यक्रम। दिल्ली के भाजपा उम्मीदवार विधूड़ी बोलन अमर्यादित बोल। पोरबंदर में कोस्ट गार्ड के हेलीकॉप्टर दुर्घटनाग्रस्त हो गए, जेकरा में 3 आदमी के है मौत के खबर। छत्तीसगढ़ के बस्तर में 4 गो नक्सली ढेर हो गलन, एगो पुलिसकर्मी के भी मौत के है खबर। बेऊर जेल अधीक्षक के ठिकाना से करोड़ों के अवैध संपत्ति के पता चलल है। ब्राजील के इना कैनाबारो लुकास दुनिया के सबला बुजुर्ग महिला हथन, इनकर उम्र 116 बछर से ऊपरे हो रहा है। बांग्लादेश भारत में जज के ट्रेनिंग न करवे तक। रूस यूक्रेन के 61 गो ड्रोन के मार गिरावे के दावा कैलक है। अमेरिका 19 लोग के देलक देश के सर्वोच्च सम्मान प्रेसिडेंशियल मेडल ऑफ फ्रीडम। Mauritius के राष्ट्रपति राजकेश्वर पुरयाग आज विष्णुपद मंदिर में करतन पूजा अर्चना। विष्णुपद प्रबंधकारिणी समिति तीर्थ यात्री लेल कैलक अलाव के व्यवस्था। केंद्रीय मंत्री जीतनराम मांझी कहलन कि एनडीए के साथे नीतीश पहाड़ लेखा खड़ा हत। डुमरिया के बोधी बिघा में 2.16 एकड़ में लगल अफीम के फसल पुलिस कर दिलक नष्ट। बॉर्डर गवास्कर सीरीज 3-1 से हारे के बाद भारत डब्ल्यूटीसी के फाइनल पहल बेर न खेलत। अब डब्ल्यूटीसी फाइनल ऑस्ट्रेलिया और दक्षिण अफ्रीका के बीच खेलल जाए। गंभीर रोहित और कोहली के घरेलू क्रिकेट खेले के सलाह दिलन तब गावस्कर भी हाँ में हाँ मिलौलन। गया जी में डॉक्टर फरासत हुसैन मेमोरियल फुटबॉल के final KGN football club Vishwanathpur जीत लेलक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि पूरा बिहार में कोल्ड डे चल रहा है। ई 48 घंटा यही तरह के मौसम बनल रहा। ठंडा है, ठंडा से बचथिन। चले चले अपने सभे के एक बेर फिर से भूलेटन काका के राम राम।